अगर आप भी चाहते हैं दंगल म्यूजिक का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो रेड कलर के बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। दंगल म्यूजिक प्रेजेंट्स ससुरा से मिले है खातिर आइल रहे घरवे में। ससुरा से मिले है खातिर आइल रहे घरवे में। ए सखी सैया हमारा धारा गइले रात नई हरवे में। ए सखी सैया हमारा धारा गइले रात नई हरवे में। सखी फोनवा पकहे आवता बहानी करेला हो कामवा अचके में पूछली हला सहम से सखी के हम डोनामा। ए हो सखी फोनवा पकहे आवता बहानी करेला हो कामवा अचके में पूछली हला सहम से सखी के हम डोनामा। कैसे पकड़ा गइले 3 बजे भोरवे में। कैसे पकड़ा गइले 3 बजे भोरवे में। ए सखी सैया हमर धारा गइले रात नई हरवे में। ए सखी सैया हमर धारा गइले रात नई हरवे में। सखी डीजे विकास पर कहा समरले सखी रे हमरो भतार के तहबो न उतरल माथा से उनका सखी रे भूत प्यार का कोई सखी सुनो न है डीजे विकास पर कहा समरले सखी रे हमरो भतार के तहबो न उतरल माथा से उनका सखी रे भूत प्यार सतक के बैठल रहे आनंद बहरवे में। सतक के बैठल रहे राजू बहरवे में। ए सखी सैया हमर धारा गइले रात नई हरवे में। ए सखी सैया हमर धारा गइले रात नई हरवे में। ससुरा से मिले है खातिर आइल रहे घरवे में। ससुरा से मिले है खातिर आइल रहे घरवे में। ए सखी सैया हमारा धारा गइले रात नई हरवे में। ए सखी सैया हमारा धारा गइले रात नई हरवे में। दंगल रिकॉर्डिंग स्टूडियो नौनौरा।